जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। गुजरात मा हंगामा के संग हुइस बजट सत्र के आगाज। विधायक के नारेबाजी ले परेशान राज्यपाल ह 5 मिनट म निपटाइस अभिभाषण। ममता बनर्जी ह पीएम मोदी ऊपर लगाइस बड़े आरोप, कहिस यूक्रेन म फंसे लोगन के वापसी के मामला म हुए हे लापरवाही। आईआरसीटीसी ह रेलवे स्टेशन म शुरू करिस नवा सर्विस, क्यूआर कोड स्कैन कर खरीद सकही ट्रेन टिकट। झीरम घाटी हत्याकांड म हाईकोर्ट के बड़े फैसला, धरबा थाना म दर्ज मामला के जांच एनआईए नहीं, राज्य सरकार के एजेंसी करही। छत्तीसगढ़ म बोर्ड परीक्षा के शुरुआत, सवाल कठिन नहीं लेकिन ऑफलाइन के दबाव, कल 10वीं के छात्र देही पेपर। दिल्ली म प्लास्टिक चटाई बनाए वाले फैक्ट्री म लगिस भीषण आग, दमकल के 22 गाड़ी मौका म मौजूद। पुणे म सेप्टिक टैंक सफाई के दौरान दम घुटे ले चार लोगन के मौत। रायपुर नगर निगम के राजस्व वसूली 100 करोड़ पार, यूजर चार्ज मात्र 3 करोड़ जमा। कोरेनार पहुंचिस विधायक नाग अउ योजना आयोग सदस्य कांति नाग, ग्रामीण मन ह करिस भव्य स्वागत। गुढ़ियारी गोगांव निवासी कृपया ध्यान देवव, एक महीने तक बंद रही गोगांव रेलवे फाटक, कलेक्टर ह आदेश जारी करिस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाऊ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।